गंगा सागर को देखिए हमने के ब्यास है जा चार गो लयदारी गाय जा पैसा मिले हमने के चल जा घरे एकर माने ई ना हो जौना हमने के परोज में जाई ले जा जौना उत्सव में हमने के जाई ले जा ऊपर दो चार शब्द हमने के कहि ले ना त बिहने लोग कहि कि मारा दोनों के दोनों आई रहले है सब एगो बक्सर से बुढ़ावा एगो आई रहल हा बक बक खाली बतियावत रहल हा आ एगो छापरा से त भीख मांगे रहल हा ठीक बा हमने के दरौदा के ई हमनी के उत्तरदायित्व ई हमनी के रिस्पांसिबिलिटी ई हमनी के बनला जे कोइल बनी जब पूजा में दुर्गा जी के पूजा में कोइल बड़े त कुछ दुर्गा जी के बारे में कहो सरस्वती पूजा के में आइल बड़ तो सरस्वती पूजा के बारे में कुछ कहो वहां के गोइर नहीं गंगा सागर एगो हमनी के छोटे रही जा तबे से हमनी के याद रहे लोग कहे जे सब तीर्थ बार बार आ गंगा सागर एक बार ई का है तो केदारनाथ ये हमरा लखनऊ से मास्टर साहब के शिष्य 500 रुपया हमरा के दिल बनी प्रणाम करते हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा राम प्रवेश तिवारी बाबा हम तनी आग्रह करब तनी रवा मंच पाई पैसा खाती ना तनी एक तनी जा YouTube तनी चलता रौरो तनी चेहरा आ जाए आई कार्यक्रम जब रवा मन करी तब रवा मोबाइल पर देख सकत तनी आई हम रवा के गो माला डालब और ओकरा बाद में दो शब्द सुनाई हम कि गंगा सागर एक बार काहे कहल गइल काहे हमनी के गंगा सागर हमनी के जाई ले जाए कुछ हमनी के उत्तरदायित्व हमनी के बनल आवा आगावा आ पैसा ला आ घर घर इहे ना बहुत बढ़िया समाज में से ई कोनो जरूरी नहीं है जे 10,000 लोग जुटल बा हमार गायत्री बाबा कहले हमें कि 1000 बेवकूफ के सुनावला से बढ़िया बा जे 10 गो लयदार के सुनावला आशीर्वाद जानते नहीं रौरा से हमारा कबर के बाद में भेंट देखे 25 साल बाद आज यहाँ से आज हमारा भेंट होता 25 साल पहले प्रोग्राम में यहाँ के पूजा कर रहने हरिकेश नगर जी जी 25 साल पहले अब बताएं भरी हमारी उम्र है 15 साल अभी हमारी उम्र होता 40 साल का 25 साल पहले यहाँ के हमरा के कार्यक्रम में हमरा के बोलौले रहनी अपन आशीर्वाद प्यार दुलार हमरा के देनी ध्यान बानो 25 साल पहले कहाँ रहलो यही तरी हमारा नाम बुढ़ाना गोड़ लगे तनी आशीर्वाद दी आ बहुत खर्चा कोई नहीं हई गांव जवार बाप रे बाप हई देखी 3-3 हले खाना खाई लो देखिए लो एजा पूछो कमे नहीं खम मन यदि करे तो फिर से जाके दोबारा जाके खा लियो ना तो छाना बांध के लेके चल जी जी गोड़ लगे हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा इनको कहे 27 के भोज बा चल के देख लिए भैया एगो सतयुग में राजा रहले राजा के नाम रहे राजा सगर वाह सगर का कइले देखी सबकर इच्छा होला जे हम अपना गांव के राजा बन जैती केहू के इच्छा होला जे हम जिला के राजा हो जैती केहू के इच्छा होला जे हम प्रदेश के राजा हो जैती केहू के इच्छा होला जे हम पूरा देशवे के राजा हो जैती राजा सगर के मन में इच्छा भइल कि यदि हमें कोई यज्ञ यदि हम कराई अश्वमेध यज्ञ तो हमरा के इंद्र के बरोबरी हमर पद हमर मिल जाई भैया भाव लाग राजा सगर करले रहले जगिया एगो भारी देश विदेश के राजा आइले जुटले औरी नर नारी खुला दे राजा सगर मन में ललसा रख के कि हमरा इंद्र के पद हमरा प्राप्ति हमरा हो जाए एगो यज्ञ करौले अश्वमेध यज्ञ के रचना कइले विधिवत भारी कइले यज्ञ करौले वाह
देश विदेश के नरेश अरे ब्राह्मण से बोलवा के मंत्र उच्चारण करबो बोले त राजा एक भारी अरे जगिया कर जगिया कर राजा एक भारी एगो तुलसी पर बच्चा उपाय लिखले है ऊंच निवास नीच कर टूटी देख न सकई बड़ाई ऊंच निवास नीच कर टूटी देख न सकई बड़ाई ऊंच निवास नीच कर टूटी आ देख न सकई पराई विभूति देवता लोग राजा इंद्र सोचले कि रे ई तो जग करा ली है तो हमरा बरोबरी हो जाए अब देखी सोचले जे इनकर जगिया कैसे बिगड़ जाओ जगिया इनकर कैसे इनकर बिगड़ जाओ मनवा में बात सोचत रे कैसे भैया इंद्र सोचले अपना अरे माना ए भैया जी इंद्र जी सोचले अपना अरे माना ए मनोहर बाबा अजगिया मनवा ए भैया जगिया कैसे होई सब संभात सोचतार काम के बात कैसे होई विश्वास घात बुढ़ा में सगावो तार कनमा ए लोग जगिया बड़ भाई हमने के गार्जियन लालजी प्रधान मरगुपुर के माध्यम से हजार रुपया हमरा के दल बने पुरस्कार सब बैठल बने सुनत नहीं इहे बहुत काफी बा राम प्रवेश पाणे जी हमरा के दल बने हमरा के पुरस्कार बड़े भैया हमारा पिंटू भैया के हार्दिक हार्दिक स्वागत करतनी अभिनंदन करतनी वंदन करतनी भगवान करी कि रवा कबो थकबे मत करी आवत रही जात रही जी जी हार्दिक हार्दिक स्वागत बा पिंटू भैया के करतनी एही तरी मान सम्मान बन रहे इंद्र सोचल कि इनकर जग कैसे हम भरभंड कर दी कैसे हम बिगाड़ दी का कहले कि जोन अश्वमेध के जोन घोड़ा रहे घोड़ावा चुरा के का कर ले जाके कपिल मुनि के आश्रम पर घोड़ावा के बांध दिया कपिल मुनि के आश्रम पर घोड़ावा के ले जाके बांध दिया राजा सगर कहले कि रे ऐसन दुष्टता केकर बनाल बा अश्वमेध जग हम करावत आ घोड़े नहीं आ इंद्र भेष बदल के का कर ले जो घोड़ावा चोरी क के आ ले जाके कपिल मुनि के आश्रम में बांध देले राजा सगर के 60,000 पुत्र रहे 60,000 बेटा खोजत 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 जब गोइल लो तो देखल लो कि तब बबवे के आश्रम पर बांधल बा घोड़ा अब कपिल मुनि बाबा के लागल लो तंग करे कहलो कि बाबा
ऐसा काम तहरा ना करके चाहिए मुनि ज्ञानी जी। हतना तहर मजाल अब तो भीतरी के बात के जानल लो ना। उनकरे कुटिया पर उनकरे घर है उनकरे आश्रम अपमान कोई बाबा के कपिल मुनि के परमादरणीय हमरा प्रधान पद के प्रत्याशी हमरा मनीष तिवारी बाबा गोड़ लगतनी हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा मान सम्मान नहीं तरी बना रहा कहले करे हमरे आश्रम पर हमार अपमान होता ई बर्दाश्त ना होई ई बर्दाश्त ना होई। कपिल मुनि बाबा का कहले जे उनकर भीतरी से क्रोध जागल कहले कि जल्दी भाग जाला न तो हम श्राप दे तो क्रोधवा में मनवा नु कोइले अरे धोइले नहीं धीर अद्दी हले सारा पावा हो मुनि जी मन एकदम क्रोध से एकदम आग बबूला होके लगा कि हम एक घोड़ा के बारे में हम कुछ जानते नहीं हमारी आश्रम को हमार अपमान और तो इंद्र के चाल रहे कि इनकर जग बिया विध्वंस हो जाए कि हमार पद कम से कम बरकरार रहे तो क्रोधवा में मनवा नु कोइले अरे धोइले नहीं धीर अद्दी हले सारा पावा हो मुनि जी काय बबुआ अरे हो खाजनिया दिहल सारा पावा हो अरे हो खाजनिया दिहल सारा पावा हो अरे हो खाजनिया हजार रुपया का पुरस्कार जय हो लक्ष्मी बरिश जय गरीबी दूर हो जा। यह पंडित पूरा डुमरी गांव की एक दिन प्रोग्राम गावो 4 दिन घर हो बैठ जीव तो कोनो दिक्कत नहीं। हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा। क्रोध से मुनि बाबा श्राप दे दिले कहले कि जालो तहरा के श्राप देता नहीं कि जड़ के भस्म हो जालो। अब तो लागल थर-थर कांपे बाबा क्षमा कदी बाबा क्षमा कदी कहतल जे माफ करी मुनि जी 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 तो गलती के हमरा इंसाफ करी हम माफ करी प्रधान पद के प्रत्याशी मनीष तिवारी बाबा के मान सम्मान में हमरा के बहुत बहुत रुपया हमरा के मिले पुरस्कार भगवान और मनोकामना के पूरा करी। हार्दिक हार्दिक स्वागत बा विश्वामित्र बाबा के गोड़ लगतनी हार्दिक हार्दिक स्वागत बा। तो कपिलो मुनि बाबा क्रोधित रहले विश्वामित्र बाबा के रवा सब जानते बनी वो जब खिसे हैं तब क्रोध दे दिए नो सब उठ जाई नो चल जेबो गोरखपुर लगावा बाहर लगा अब माफ कर दी हमरा के क्षमा कर दी कहले कि क्षमा त ना हो लेकिन आइल बड़ा लोग तो तारा लोग के उपाय हम बताओ तनी जालो तहरे लोग के खानदान में आवे वाला समय में एगो राजा होई है जेकर नाम होई भगीरथ वहे धरती पर गंगा जी के लेके आई है गंगा जी जब धरती पर आई है तारा लोग के उद्धार हुई तो खानदान बीते लागल कैसे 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 रवा सब तनी ज्ञानी बानी तो हम तनी बता दे तनी भैया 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 तनी के साथ तनी एक सेकंड तनी बैठ जाइए हम कहती ना ढेर जगह ना कहले रवा सब ज्ञानी बानी कुछ सुनल चाहता नहीं तो हम कह देतनी मनु के खानदान में भइले राजा घुरमाक्ष के लड़का के नाम रहे व्याक्षी के लड़का के नाम रहे हरिश्चंद्र के रोहितासव के सगर
रोहितासव के सगर, सगर के भुज, भुज के अश्वभुज, अश्वभुज के पारस, अब पारस के लड़का के नाम रहे भगीरथ, भगीरथ के लड़का के नाम रहे दिलीप, दिलीप के रघु, रघु के अज, अज के दशरथ, और दशरथ के राम, और राम के लवकुश, लवकुश के अग्निवर्ण, अग्निवर्ण के मेघदूत। वही खानदान में राम के खानदान के नाम है, भगवान राम के खानदान के नाम, ध्यान दें, वही खानदान में अब तो कपिल मुनि बाबा श्राप दे दिले, वही खानदान में राजा भगीरथ भइले, भगीरथ भइले तपस्या कइले। कहां? हिमालय पर्वत पर जाके तपस्या कइले, मल्यागिरी में जाके तपस्या कइले, सगरे से पेट ना भरल। रवा सब देख ले ओको फोटो में, एक ही गोड़ पर तपस्या कइले भगीरथ जी, एक गोड़ पर एगो हाथ ऊपर उठा के हाथ जोड़ के मैया गंगा के धरती पर लियावे खातिर कतना कइले तपस्या। भैया भाव लागल, एक कही पयरा बापो, एक कही पयरा बापो खारा बारे, अरे फूल के निशानी उबला सारे, त कहां बाड़ू गंगा महारानी उबला बाड़ू गंगा महारानी उबला सारे। विचार कर हमरा बात पर, एक ही पैर पर खड़ा होके हजार हजार वर्ष तक तपस्या कइले। अच्छा, माता जी हमने के पुरस्कार दिल बड़ी, राम प्रवेश बाबा के धर्म पत्नी मैंने हमने के माता जी 500 रुपया हमरा के दिल बड़ी, गोड़ लगतनी माई के हार्दिक हार्दिक स्वागत बा, अभिनंदन बा, वंदन बा। एक कही गोड़ा बाबा, एक कही पैरा बाबा, कुल के निशानी उबला सारे, त कहां बाड़ू गंगा महारानी उबला सारे, बाड़ू गंगा महारानी उबला सारे। विष्णु जी के चरण से, विष्णु जी के चरण से जब निकल ली तो ब्रह्मा के कमंडल में, ब्रह्मा के कमंडल से अब विचार करो, सभी लोग कहल कि जब धरती माई आई है आकाश मार्ग से इतना वेग से गिरी है कि धरती माई जवना जगह पर गिरी है वो धरती फाट जाएगी। तो शंकर जी के तपस्या कइले, उनका आग्रह से, भगीरथ के आग्रह से शंकर जी अपना जटा में गंगा जी के धारण कइले, माने प्रवाह के रोकल, वेग के रोकल। जैसे कहीं से मान लेते कि तेजी में पानी कहीं से ढहता तो वो तो डायरेक्ट धरती पर गिरी, ओकरा के भोलेनाथ जी इनडायरेक्ट कइले, गंगा जी के अपना जटा में धारण कइले, तो वजह से धारा फोड़ले, आ तो वजह से जैसे जैसे आगे आगे भागीरथी जा आ पीछे ले गंगा, वजह से गंगोत्री, गंगोत्री से हमनी के मुख्य द्वार, गंगोत्री हमनी के माने ले जा गोमुख, जी जी जी, ओजा से वही तरी हरिद्वार होते हुए, ओजा से हरिद्वार होते हुए कानपुर, ऋषिकेश, प्रयागराज, बक्सर, पटना, अंत में भागीरथी जी कहां लेके गइले? सगर के पुत्र समुद्र में विलीन रहलो, श्राप से कपिल मुनि के, ओइजे गंगा सागर, जहां गंगा जी जाके सागर में मिलल बड़ी, वही जगह के नाम है गंगा सागर। तो कहिया मिलली? भगवान सूर्य नारायण जब मकर राशि पर आवेले, उ दिन मकर संक्रांति के मेला लागेला, हमनी के दही चूड़ा गुड़ खाई ले जा, वही दिन मकर संक्रांति के दिन गंगा जी गंगा सागर में मिलली, उनका खानदान के उद्धार कैली भगीरथ के कृपा से गंगा महारानी। तबे से कहल जाला जे सब तीर्थ बार बार आ गंगा सागर एक बार। प्रेम से बोली गंगा मैया की जय, गंगा महारानी की जय।